धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेलशी तू सूर्याला धराया. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. श्री गणेशाय नमः. ओम सैनेश्वराय नमः. अथ नवग्रहस्तोत्रम. श्री गणेशाय नमः. व्यास उवाच तपकुसुम संकाशम काश्यपेन महादेवं सर्व पापग्नं प्रणतस्मै दिवाकरं. दरि संकटशरापशुद्धार्णव संभवं नमामि शेषनं समं शम्भं मुर्कटभूषणं. धन्यगर्भसपुत्र कान्ति समप्रभं कुमारं शक्तिधरं मंगलं प्रेमाम्यं. प्रियं गोकुलिकासामिन्द्ररूपेणां प्रतिं बोधां समगुणपेतं तं बोधं प्रणमाम्यं. देवानां च ऋषीणां च रुकाञ्चनां च लक्ष्यं तं नमामि बृहस्पति हिमकुण्डमुण्डलाबन्धनं परं गुरुं सर्वशास्त्रपत्कारं भागवतं प्रणमाम्यं. नीलादन सभाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामातटसमुदं तं नमामि सैनिचरं. आर्धकायं महावीरचन्द्रऋतविवर्धनं शीघ्रगर्भसम्भूतं तं रावं प्रणमाम्यं. पालशपुषसङ्कषं तारकर्कं मस्तकं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्. इति श्रीनवग्रहस्तोत्रं सम्पूर्णम्. ओम श्री सैनेश्वराय नमः. ओम श्री हनुमंतराय नमः. गुड मॉर्निंग.